जी नमस्कार प्रणाम। जे भी भोजपुरिया जहान के श्रोता बानी, सुननिहार बानी, गौनिहार बानी, सबका के हम गोड़ से गोड़ लागत। आज बड़ी सौभाग्य की बात बा कि हमरा मोड़ पर बड़ी सुंदर कलाकार, बड़ी ही विद्वान कलाकार हमारे बड़े भैया मुन्ना सिंह तूफान जी व्यास जी उपस्थित बानी। बड़ी विषय पर कुछ चर्चा भइल, लेकिन यहाँ से एगो हम बात पूछल चाहतनी कि नवरात्र में आ दशहरा में आवे वाला नवरात्र शुरू होखे वाला, तो नवरात्र में आ दशहरा में आखिर अंतर का है, ये हम तनी यहाँ से जानना चाहतनी, क्या कि हमने ले श्रेष्ठ कलाकार बने। कुछ धार्मिक विषय पर चर्चा हो रहा बा। हम व्यास मुन्ना सिंह तूफान बा सबके बार बार नमस्कार कर रहा बनी। चर्चा यही बात के बा कि बाबा जाने चाहतनी कि नवरात्र में और दशहरा में का अंतर बा। नवरात्र में 9 दिन तक मातेश्वरी जगदम्बा के 9 रूप के पूजन होला। दशहरा वो से मनावल जाला, खुशी के दिन हो दशहरा। उस दिन मातेश्वरी जगदम्बा महिषासुर के वध कैल, इस विजयादशमी मनावल जाला। और 9 देवी के 9 रूप के पूजा जो होला नवरात्र। लेकिन नवरात्र साल में 2 बार मनावल जाला। एगो कुआर में नवरात्र मनावल जाला और एगो चैत में नवरात्र मनावल जाला। कुछ लोग एक तरह से कहेला कि दशहरा जहिया खत्म होला विजयदशमी के दिन भगवान श्री रामचंद्र जी रावण के मरल ना। रामायण भी साबित करता कि भगवान राम रावण के चैत के महीना पूर्णिमा तिथि के भगवान रावण के वध कैल। इसे चैत के नवरात्र मनावल जाला। फेसबुक पर लाइव कर दी। रावण के वध जौन बा चैत में भइल, से चैत के नवरात्र मनावल जाला। कुआर के नवरात्र के बिहान भइला विजयदशमी के महिषासुर के वध भइला, इसे विजयदशमी मनावल जाला।